हेलो स्टूडेंट्स मु रुद्र आपण मानक स्वागत करती आपण मान निज चैनल स्टडी विथ रुद्र। तो स्टूडेंट्स आमे पूर्व वीडियो 2b रो ज्योमेट्री रो दशम श्रेणी ज्योमेट्री रो 2b रो आमे केते 7 नंबर आई बा 7 नंबर ए पर्यंत आमे कोन करछि कर देइथि बुझि पाइलो। ताले आज रो क्लास रे आमे कोन करबा 7 नंबर डबल आई टू क्वेश्चन सॉल्व करी हैला बा 7 नंबर बी। ताले देखो बिले हमर 7 नंबर तारो चित्र एमिति किछि थिला जे हमर गोटे वृत्त थिला कोन थिला वृत्त थिला तार गोटे वरिष्ठ बिंदु गोटे थिला जार ना कोन थिला ए थिला ए रु गोटे कोन हितला हमरो गोटे छेदक अंकन करा हितला वृत्त प्रति आउ ए रु दुईटा छेदक एटा गोटे ए बी क्यू आउ गोटे होची हमरो ए आर एस एमिति कोन हितला हमरो दुईटा छेदक अंकन करा हितला छेदक जो अंकन करा हितला वर्तमान से कोन करची टी आर को जोग कर देइछंती ए जो क्यू आर को जोग कर देइछि तापर ए जो पी ए से आउ क्यू आर जोडा को को बिंदु रे छेद करसंती टी बिंदु रे छेद करसंती बुझि पाइलो एति की दिनस से कोन करछि हमको दे देछि वर्तमान हमें करिया 7 नंबर बी 7 नंबर बी देछि हमको हमें प्रमाण करिया जे ए पी ए सी त्रिभुज चतुर्थ अब का संगे ए आर क्यू त्रिभुज संगे ताल से देछि हमको कोन प्रमाण करिया को प्रमाण देछि हमको त्रिभुज ए पी ए से सदृश हब त्रिभुज ए आर क्यू बुझि पाइलो एटा को हम प्रमाण करिया को देछि ताल लिखा प्रमाण प्रमाण देखिया पहिले देखो एई जो जोड़ाक त्रिभुज को ଟିକେ ଭଲ ଭାବରେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ହେଲା एई जोड़ाक त्रिभुज रे कोन हे त्रिभुजटा बोलो देखियो देखा हमर देखो ए पी क्यू एई त्रिभुजटा ହେଲା आउ एटा जदी देखियो हमर ए आर एस ए पी एस ए जो त्रिभुज जो हैला ए जोड़ा को त्रिभुज को जदी आपण माने कोन करसंती भलो भाबे लक्ष्य करसंती ता देखंतु को कोणोरा समान हो हमको सदृश करिया पे हमर कोन अछि कोन जदिका समान हेबला ताले कोन हिजो सदृश हिजो ता देखो ए जो जोड़ा को त्रिभुज भितरे को कोणोरा समान अछि हैला ताले देखो पहिले मु एटा देखि पाइबी त्रिभुज ए पी एस को त्रिभुज ए आर क्यू मध्य रे ए कोन साधारण बुझि पाइला ए कोनटा कोन हेला हमर साधारण कोन हैला कोन बे जोड़ा को त्रिभुज देखो ए कोनटा अछि देखो दुईटा को त्रिभुज एटे ब्लूटा भी जाइछि एटे ग्रीनटा भी जाइछि ता दुईटा को त्रिभुज रे ए कोनटा अछि ए कोनटा साधारण हैला ताले देखो बिले ए जो चापटा को भलो भालो को चापटा पी आर चापटा तो पी आर चापर एटा हेछि कोठी परिधि ऊपर कोन पी आर चापर एटा पे हेछि कोठी परिधि ऊपर कोन ताले ए जोड़ा को कोन हेल समान हेबो ताले मु लिखि परिबी हमर ए से P कोण इक्वल टू ए क्यू आर कोण पे पी आर चाप बुझि पाइलो पी आर चाप बुझि पी आर चापर कते विपरीत चापर कोण एटा होची पी आर चापर विपरीत चापर हेछि कोणटा ताले विपरीत चापटा कोण हो यार टिकट करिया पर अधा हो ताले एटा कोण केंद्र रे जति कोण सृष्टि करियो तार अधा होती एटा पे दी अधा तार नै जोड़ा कर परिमाण समान मन रखो हैला ताले देखो को जदिका दीटा कोण समान हेला तीनटा को कोण कोण जो परस्पर समान हे जो काई कि तीनटा को कोणर परिमाण 180 डिग्री हैला ए दीटा को कोण जका समान हेला आरटा ऑटोमेटिकली समान हे जो ताले मु एठी कोन कि पेरि त्रिभुज ए पी एस सदृश त्रिभुज ए आर क्यू को अनुसार हेला हमरा को बुझि पाइलो को अनुसार कोण अनुसार कोन हेला सर्वसम हेला ताले एटा समस्त लिखि दियंतु एटा समस्त लिखि दियंतु तापर दिबा में 7 नंबर सी केते को 7 नंबर सी रो पिले आई डबल आई दीटा क्वेश्चन कोन अछि आई डबल आई दीटा क्वेश्चन अछि हला हल देखो देखो 7 नंबर सी पे मु आउटे क्वेश्चन ये कर दोछि चित्र कर दोछि ए सेम चित्र गोटे वृत्त होइछि ए रु दुईटा छेदक ए बी आर ए दो ए क्यू ए होछि एस एस को जो करा है आर को जो करा है हैला ए गुणा करा छेदक जो होछि हमर टी एतिक जिंस देछि
सी कहिछि जे हमें प्रमाण करियो जे फास्ट आईटा कोन देछि हमको टीपी गुणन टीएस इक्वल्स टू टीआर इनटू टी এই जोड़ा हमको प्रमाण करिया अछि ताल देखो टीपी टा को टीपी टीएस टीआर टीआर टीक्यू एटा ताने आमे देखि परछु जे एई जोड़ा को त्रिभुजर विषय से हमको देछि एई त्रिभुज जोड़ा को विषय रे हमें देछि हला ताल लिखि दो एई त्रिभुज दुईटा को त्रिभुज पी टी क्यू और त्रिभुज टी आर एस दोया मध्य देखो গতিকে লিখিব তাহলে দেখো বলে এই যে কোণ সাথে সমান কম বে প্রতীক কোণ জানো কো কোণ প্রতীক কোণ তাহলে আমি লিখি পারিবি পি টি কিউ কোণ ইকুয়ালস টু আর টি এস কোণ প্রতীক বুঝি পাইলো এই যোটা প্রতীক হয়ে গলা তাহলে বলে দেখো এই যে কোণটা আর এই কোণটা সমান কম বে দেখো এই চাপর সৃষ্টি হইছে এই চাপর পরিবেশ সৃষ্টি হইছে দেখো একটু হইলা একটু হইলা একটু এটি হলা একটু এটি হলা বুঝবেন না এই जोड़ा को কোন কোন হেলা সমান হেলা কোন পে কিউএস চাপ হবে বুঝবেন না কোন চাপ হবে কিউএস চাপ হবে তাহলে দেখো এস এ পি টি পি কিউ ইকুয়ালস টু আমরা কোন হেলা পি কিউ ইকুয়ালস টু টি আর এস কোন পে কিউএস চাপ বুঝবেন না কিউএস চাপ হবে তারপরে দেখো পেলে এই যে কোণটা এই কোণ সাথে সমান ओके ए चापो कहीं पी आर चापो कहीं एक कोण है समान है ना तो देखो हमारा हे होला टी क्यू पी इक्वल्स टू टी एस आर वो चापो कहीं पी आर चापो है ना तीनटा को पे समान हे होला ताले त्रिभुज पी टी क्यू हमार कोन हे होला सिमिलर हे होला त्रिभुज टी आर एस कोन सरे ओ कोन কোন সরে বুঝি পাইলো নাই তাহলে যেটা কোন অনুসারে ইয়ে কোন হইলা সদৃশ হইলা তাহলে আমি লিখি পারিবা যে পিটি দেখো এই কোণর সম্মুখীন হওকে পিটি বিভক্ত এই কোণর সম্মুখীন হওকে টিআর হলা পিটি বিভক্ত টিআর ইকুয়ালস টু দেখো এই কোণর সম্মুখীন হওকে এইটা এই কোণর সম্মুখীন হওকে এইটা তাহলে কিউটি বিভক্ত টিএস তাহলে দেখো বজ্রমূলন করে দাও বজ্রমূলন করে দিলে আমার দেখো মনে হয়ে গেল টি গুণন টিএস ইকুয়ালস টু টি কিউ গুণন টিআর এটা আমরা প্রুভ করি আমি বুঝি পাইলো এটা তাহলে আমরা আই রে প্রুভ করিয়াকু সমস্ত এটা লিখি দিও ହେଲା ସେଇଟା ଲେଖି ଦଉଛି ତାପରେ ଡବଲ ଆଇ କରିବା 7 ନମ୍ବର ସି ର ଡବଲ ଆଇ କରିବା એટલે વર્તમાન છે દેખી देखो डबल आई कोण प्रमाण करिया हमको डबल आई देछि प्रमाण करिया बोले डी टी आर कोण इक्वल्स टू हाफ एम यूएस प्लस एम बुझि पाइलो पी टी आर कोण देखो कोटा पी टी आर कोण ए कोण
है ना তাহলে দেখো পিলে ত্রিভুজ PQT रे PTR হচ্ছে বহিস্থ বুঝি পাইল এটা হচ্ছে বহিস্থ তাহলে দেখো মু লিখি পারিবি PTR কোণ ইকুয়ালস টু PPQ কোণ প্লস PQT কোণ এই কোণ মিশ্রণ এই কোণ বুঝি পাইল এইটা বহিস্থ কোণ হচ্ছে অন্তঃস্থ দূরবর্তী কোণ সঙ্গে সমান তাহলে এই কোণ লিখি দেলি বর্তমান পিলে দেখো এই যে কোণটা এই চাপর ডিগ্রি পরিমাপর অর্ধেক অর্ধা ହେଲା ତାହେଲେ ମୁଁ ଲେଖିପାରିବି ୟା ଜାଗାରେ ହାଫ କ୍ୟୁ ଏସ୍ ପ୍ଲସ୍ ଦେଖ ଏଇ ଯୋଉ କୋଣଟା ହେଲା ଏଇ ଯୋଉ କୋଣଟା ହେଲା ଏଇ ଯୋଉ ଚାପର ଡିଗ୍ରୀ ପରିମାପର ଅଧା ତାହେଲେ ହାଫ ପିଆର ତାହେଲେ ଦେଖ ହାଫ ଯଦି ମୁଁ ଏଠି କମନ ନେଇଗଲି ଆମର କଣ ହେଲା କ୍ୟୁ ଏସ୍ ପ୍ଲସ୍ ପିଆର ହେଲା तो समझ लिख दियो बुझी पाइलो तापर करिवा हमरो 7 नंबर डी কোণটা দেলা 15 ডিগ্রি কিউ এক্স এস চাপর ডিগ্রি পরিমাপ দেলা 50 ডিগ্রি তাহলে আমি পচারছি পিটিআর কোণ পিটিআর কোণ পিটিআর এই কোণর পরিমাণ ভিতরে পচারছি ହେଲା তো দেখো ভাই এটা হলো 50 ডিগ্রি ହେଲା আমি এই নাই বাহার করলে যে এই কোণর পরিমাণ হচ্ছে এই কোণ আর এই কোণর পরিমাণ সাথে সমান ହେଲା বর্তমান দেখো মু কহিলি এইটা হচ্ছে ଆମର 50 ডিগ্রি এই কোণর এই যে চাপর ডিগ্রি পরিমাপ হচ্ছে 50 ডিগ্রি তাহলে এই কোণটা কেতে হইব 50/2 ହେଲା ডিগ্রি পরিমাপর অর্ধেক এস পি কিউ কোণ ইকুয়াল টু 50/2 সমানে 25 ডিগ্রি চাপর ডিগ্রি পরিমাপ যেতিকি তার পরিধি উপরে তার কোন বিপরীত চাপর পরিধি উপরে কোন হবে অধা মানে কোন তার কোণর অধা র পরিমাণ হবে তাহলে এটা 50 এটা 25 হবে এটা 25 হবে বর্তমান আমাকে এইটা পাইবার আছে বুঝি পাইলো এই কোণটা পাইবার আছে তাহলে পিলে দেখো এটা দিকা হ্যাঁ এইটা হেলা কেতে ডিগ্রি আমরা 25 দেখো 25 ডিগ্রি বর্তমান দেখো এই যে কোণটা বলে এইটা দেখো ওটা ত্রিভুজ ହେଲା এটা ଗୋଟେ ত্রিভুজ এইটা হচ্ছে বহিস্থ কোণ তাহলে ମୁଁ লেখি পারিবি পি এ এস ত্রিভুজ পি এস রে এস পি কিউ বহিস্থ ହେଲା এটা হলো বহিস্থ যেদিকা তাহলে বহিস্থ কোণর পরিমাণ হচ্ছে 25 ডিগ্রি তাহলে কোণ এটা আমরা লিখি পারিবা এস পি কিউ কোণ ইকুয়ালস টু আমরা এই যে পি এ এস কোণ প্লাস পি এস এ কোণ তাহলে এইটা যেদিকা 25 ডিগ্রি ହେଲା তাহলে এইটা হলা 15 ডিগ্রি প্লাস পিএসএ কোণ তাহলে পিএসএ কোণ ইকুয়ালস টু 25 এটা না 15 তাহলে পিএসএ কোণ ইকুয়ালস টু কেতে ডিগ্রি হলো 10 ডিগ্রি তাহলে দেখো এই কোণের পরিমাণ হলো 10 ডিগ্রি ହେଲା
10ଟି ହେଇଗଲା ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଆମକୁ ପଚାରୁଛି ଏଇ କୋଣର ପରିମାଣଟା କେତେ ହେଲା ଏଇ କୋଣର ପରିମାଣଟା କେତେ ଏଇଟା ଆମର 25 ହେଲା এইটা भी দেখো সেই সেম মানে এইটা भी কেতে ହେଇଯିବ 25 কমবে এই চাপর অধা তাহলে আমি লিখি পারিবা ହେଲା আমি এটা লিখি পারিবা কোন এটা আমরা হলা এই যে ত্রিভুজটারে ইয়ে হলা 25 ইয়ে হলা 10 তাহলে এই কোণটা কেতে হবে এই যে সরি এই কোণটা কেতে হবে দেখো ত্রিভুজ টি আর এস রে টি টি আর হচ্ছে বহিস্থ টি টি আর বহিস্থ কার এই ত্রিভুজটা ହେଲା এই ত্রিভুজର বহিস্থ তার অন্তস্থ দূরবর্তী কোণের পরিমাণ সাথে সমান অন্তস্থ দূরবর্তী কোণের পরিমাণ কেমনে সমান হবে এই যোড়াক যদিকা কোন হলো মিশি দিব এটা হই যাব তাহলে দেখো পি টি আর হচ্ছে ইকুয়ালস টু টি আর এস মিশ্রণ টি এস আর তাহলে এই হলো আমার 25 এই হলো আমার 10 সমান কেতে দিব 35 ডিগ্রি তাহলে পি টি আর কোণের পরিমাণ কেতে হলো 35 ডিগ্রি ହେଲା এটা সমস্ত লিখি দেব ହେଲା এইটা থিলা আজি ଆମର 7 নম্বର এই क्वेश्चन তবিলে এই আজির ক্লাসটা পাকাকি কেতে এটা 25 তারিখର ইভিনিং রে 8টা PM রে কোন অପଲୋଡ हो ହେଲା তো ଆଉ 3 ଦିନ ପରେ ତମର কোন IA1 एग्जाम তো সেই एग्जाम ପାଇଁ কোন କର ফোकस करो ହେଲା ବର୍ତ୍ତମାନ ସର୍ଟ ସଲ୍ଭ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର এই যে ଆଉ ଯୋଉ 2-4-5 ଖଣ୍ଡ ବଳି ପଡିଛି ଆମର ଲଙ୍ଗ क्वेश्चन ସେରା ଆମର কোন ইম্পর্টেন্ট হচ্ছে কোথি ପାଇଁ ଆମର ଯୋଉ ବୋର୍ଡ एग्जाम ପାଇଁ ইম্পর্টেন্ট কিন্তু এতର সর্ট কোশ্চেন আসিবনি কোন ପାଇଁ ଆମେ 7-8 নম্বর পর্যন্ত সার দেলেন তা যেতে সর্ট কোশ্চেন ଆମେ কোন করছে শেষ করে ଦେଇଛେ তারপরে ଯୋଉ 9 ରୁ 25 নম্বর ଯାଏ ଅଛି এরা কোন হচ্ছে লঙ্গ কোশ্চেন তো ইয়ার ଗୋଟେ ଗୋଟେ ভিডিও ମୁଁ কোন କରିବି ଗୋଟେ ଗୋଟେ କି ଇଏ କରିକି ପକେଇ ଦେବି କିନ୍ତୁ ଆମର ୟା संगे ବର୍ତ୍ତମାନ एपीजीपी पढा चलिबो जो ଆମର अरिथमेटिक प्रोग्रेशन हेगा पढा चलिबो ହେଲା ବିଜୟବନ୍ତର ଚାପ୍ଟର 3 या पर IA2 एग्जाम ପାଇଁ ଯୋଉ ସବୁ ଜିନିଷ ଅଛି ସେଟା ପଢା ଚାଲିବ ଆପଣ ଫୋକସ କରି ପଢନ୍ତୁ IA1 एग्जाम ମାନେ इम्पोर्टेंट माने एमिति न हो कि बहुत इम्पोर्टेंट होई कारण से कांसेप्ट क्लियर करियो आपनर माने कोन एमसीक्यू पैटर्न रो क्वेश्चन को सॉल्व करिया रे हेल्प करियो आपन को टाइम मैनेजमेंट सिखियो ए सब जिंस ପାଇଁ इम्पोर्टेंट किंतु एमिति न हो कि बोर्ड एग्जाम को इम्पोर्टेंट हैला तन कोई बोर्ड एग्जाम को सब मुंडा रखंतु आ जो IA2 IA1 प्री टेस्ट टेस्ट ए सब जिंस चली दो हाफियरली ए सब जिंस हबो किंतु सब बेला बोर्ड एग्जाम को मुंडा रखि के पढंतु हैला आउ এই জ্যামিতির গোটে গোটে সলভ করি পকাই দেবি এই বিষয় তারপরে আমার কোন আমি ডাইরেক্ট এই বিষয়କୁ পড়াইবা কোটি আমার এপিজিপি বিষয়କୁ ଆମର जो কোন সমান্তর প্রগতি বিষয়କୁ পড়াইবা हैला তো সেই বিষয়କୁ গলা পরে আমি পড়াইবা ঠিক আছে কিন্তু আমি আর গোটে রুটিন নাম চেঞ্জ করিব আমি প্রতি সপ্তাহে জিওমেট্রি भी কিছু কিছু পড়াইবা আর আমরা কোন গণিত কিছু কিছু পড়াইবা তো আমি 1 তারিখର ନୂଆ शेड्यूल अनुसार नूआ रूटीन अनुसार फॉलो करिया तो सेही पई आपनर एग्जाम 5 तारिख को फॉलो करिया हला आपन एग्जाम 28 स्टार्ट होची पाखा की सरिया पे 2-3 दिन लागियो आपन 2-3 दिन माइंड फ्रेश करिए आ नूआ कोन हमें ई टॉपिकटा शेष करतो 5 तारिख होइते 5 तारिख को हम कोन करिया नूआ दिन स्टार्ट करिया हला नूआ पढा हमर IA2 पई स्टार्ट करिया अब एथर को भलो भाबरे पूरा कोन विषय थ्योरी पार्ट हो तापर एमसीक्यू सीरीज ता पछे चलतियो बस पछे चलतियो बुझि पाइले तो आज पे ठीक देखा परवर्ती क्लास रे नमस्कार।